वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो और संगवारी हो, महू स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। त संगवारी हो, तीजा पूरा मना डरेन, पितृपक्ष भी स्टार्ट हो चुके हवय, है ना। तो मैं हर आप मन ला मोर तीजा के लुगरा कलेक्शन और तीजा गे रहे हूँ त मैं हर का का खरीदारी करे हूँ, कतना कतना हजार के खरीदारी करे हूँ और कतना हजार सिराए हूँ, ते सबो ला आप मन ला चलो आज दिखात हूँ। और कपड़ा के साथ साथ का सोना चांदी घलक ले हूँ, तेन ला भी चलो दिखात हूँ मैं हर। तो देरी ना करते हुए चलो जल्दी से देखथन। संगवारी हो, चलो देरी ना करते हुए देखथन फटाक से मोर तीजा के लुगरा मन ला, जो कि कैसे कैसे हवय। तो सबसे पहला साड़ी देखो संगवारी हो, एला दे हे प्रतीक्षा हा हमन ला तीजा में, क्योंकि आप मन हा वापसी होत रहे हो, तो दिखाए हो आप मन ला, है ना। और ये से मतलब पूरा श्रृंगार करके डाल देते हैं, इतना प्यारा से संगवारी हो। बोलिए ना, ग्रीन कलर पसंद कर रहिस हे, ओकर बाद फिर ओहर बोलथे कि नहीं, ग्रीन को, ग्रीन ग्रीन बहुत हो गया दीदी, मतलब को ऐसे करके, तो फिर ये वाला लगी से। देख सकते हो संगवारी हो, एकदम मस्त सेम साड़ी में हवय और इतना प्यारा है, एकर पूरा जरी वर्क है, बॉर्डर भी देख सकते हो आप मन ह, जरी वर्क भी हवय, है ना, सिल्वर गोल्डन मिक्स वाला, और ब्लाउज भी एकदम प्यारा गोल्डन मिक्स है। और पल्लू ये वाला हरे संगवारी हो, इस प्रकार से। ये वाला साड़ी चले हे और एकर बॉर्डर पूरा फैल जाही दिखाते हुए, है ना। और फैली संगवारी हो, आप मन ला दिखात हूँ, ये फैली ऐसे वाला नहीं है। और देख सकते हो ब्लाउज तो बहुत प्यारा से हवय साड़ी के कलर, और साड़ी ह पहने के बाद कैसे लगही ते कमेंट में ही आप मन हा बताना संगवारी, और वैसे में कैसे दिखही ते मोला बताना, ठीक है। और सेकंड साड़ी है ये वाला, जो कि ये भी माई घर से ही हरे, है ना। ये भी पिंक में है संगवारी हो, फ्लोरल प्रिंट बने हुए हवे एकदम मस्त से, देख सकते हो आप मन। और एकर ब्लाउज देखो, आजकल कंट्रास्ट बहुत चलत हे, तो मैरून कलर के, मैरून पिंक बॉर्डर देख सकते हो आप मन, गोटा पट्टी वाला अभी यही चलत हे। और पिंक कलर की बूटी बहुत ही प्यारा भी लगत रहिस हावे, है ना। जिमी चू साड़ी हरे संगवारी हो, सिंपल जिमी चू, है ना, जो कि स्टोन वाला भी चलत हे, तो स्टोन वाला भी है, ओला भी दिखाऊँ आप मन ला, लेकिन ये सिंपल जिमी चू साड़ी एकदम प्यारा से बॉर्डर, सिल्वर ही बॉर्डर चलत हावे, है ना। ये वाला हो गया आप मन ला सेकंड साड़ी मोर, सॉटन टाइप के एकदम किनारे में पत्ती दे हावे, बहुत ही प्यारा लगत हे, एकरो कंट्रास्ट, है ना। कैसे लगिस हे तेन कमेंट में आप जरूर से बताना। और हजारों के शॉपिंग होगे संगवारी, कतना हजार के होही ते लास्ट में आप मन ला बताहूँ, है ना। और एकदम प्यारा सी सेकंड साड़ी ये वाला हो गया, पूरा फैल गया हो। तीसरा नंबर के साड़ी जो कि मैं ब्लाउज सिल चुके हूँ, तो इसे ब्लाउज कलेक्शन करूँ मैं संगवारी, तो फिर आपको दिखाऊँ, है ना। तीसरा नंबर के साड़ी ये वाला एकदम सिल्क में है, स्टोन वर्क, कट वर्क में देख सकते हो, कट वर्क एकदम प्यारा सा कलर है। ब्लैक और ग्रे के कॉम्बिनेशन संगवारी हो, ब्लैक ग्रे के कॉम्बिनेशन और बहुत ही प्यारा लगत हे ये साड़ी है, मतलब एकर स्टोन के कारण है। कलर भी बहुत प्यारा है, तो कैसे लगिस ये वाला जरूर कमेंट करके बताना। एकदम ज्यादा लंबा लंबा हो जाही, नहीं तो वीडियो संगवारी हो और दिखाई में बहुत कमी होथे, वीडियो बहुत लंबा बना दिया। और एकर बॉर्डर भी देख सकते हो आप मन ह, पल्लू के बॉर्डर कटवर्क में स्टोन वाला। तो ये कलर कैसे लगिस तेन भी कमेंट में बताना। तो ये तीनों साड़ी मोर माँ घर के हरे, पूरे श्रृंगार में डाले इसे अच्छा, और माँ हम दे हवे, है ना। और चौथा नंबर की ये वाला साड़ी संगवारी, एला मोर बड़ी माँ घर के हवे, बड़ी माँ। सिंपल से है लेकिन एकदम प्यारा है, डेली वेयर कर सकते हो ना, एकदम सॉफ्ट वाला देख सकते हो। सिंपल साड़ी, सॉफ्ट साड़ी भी बहुत ही अच्छा लगता है। तो ये मोर बड़ी माँ दे हवे, मोर माँ के बड़े वाला बहिनी। संगवारी हो, अतना अकन तीन साड़ी, तीन साड़ी मइके के, एक साड़ी बड़ी माँ घर के, तो ये मइके के हरे, पूजा के लिए। और ओकर बाद फिर देखा तो संगवारी हो, आपके लाल जो चांदी के ले हूँ, चांदी में ले हूँ मैं, चांदी के रिश्ता में। तो देख सकते हो संगवारी हो, या इसमें दिखत ही दिखत ही। तो देखो संगवारी हो, ये हरे बिछिया चांदी के, जो कि एला मोर बहिनी लेवइस हे मोला, है ना। तो बोलिस कि साड़ी बहुत होथे, चलो एक बिछिया दे देथंव करके। तो ये बिछिया दिलाइस हे संगवारी हो, ये बिछिया हा हरे 1500 के। ये संगवारी हो 1500 के ओकर बिछिया, जो कि ओह मोला दिस हावे, एकदम प्यारा, बहुत बड़े से हावे, एकदम सुंदर से। तो ये हो गए एक ठो। और संगवारी हो साड़ी मन के भी रेट बतात हंव, साड़ी रहे वो सब 1000-1500 के अंडर में हे संगवारी हो, है ना। और कैसे लागिस तेला कमेंट में जरूर से बताना। और फिर देखा वो पायल, चांदी के, तो चांदी के पायल संगवारी हो, ये पायल ला मैं खरीदे हवों। तो ये हर कैसे लागत हे तेला कमेंट में जरूर से बताना। छोटी छोटी डिजाइन है और बहुत ही प्यारा लगी पहनने के बाद, एकदम प्यारा से लगी। तो संगवारी हो, आजकल मतलब कि सोना चांदी तो आसमान ह छुअत हावे, नान नान ही लेबे तो एकदम ज्यादा के सोना लेबे तो भाई के 1000, 10,000 रुपया में इतनी बड़ा ही रहिसे वाला हो जाथे, है ना। और चांदी भी इसमें आसमान छुअत हावे। तो ये हर पायल हम मात्र देखो अतनी पतला हावे, पहली तो एकदम सस्ता में आ जाए। तो ये पायल हरे मोर 5400 के। तो देख सकते हो संगवारी हो, अतनी पतला पायल हे, लेकिन 5400 के हरे। आजकल महंगाई के कारण एकदम ज्यादा भाव हे, है ना। तो छोटे मोटे भी चीज लेबे तो एकदम ज्यादा महंगा होथे। तो एक 5000 के पायल और वो हर बिछिया हा तो चल बहिनी रहे, लेकिन वहू हा 1500 के हरे, मतलब 5500 के ये हो गए। तब कितना हो गए संगवारी हो, 5500, 6000, 7000। तो चांदी के सामान ह मोर 7000 के हो गए, और हजारों हजारों के मुजरा। तो आप मन सोच सकते हो, दसों हजार के शॉपिंग हो चुके हो। टिकली फुंदरी ला तो छोड़ दे संगवारी हो, टिकली फुंदरी ला का दिखाबे, है ना। ये सब शॉपिंग करे हैं ना, हम सबो बहिनी माई मन हा मिल के। और ये मतलब कि लेते हुए जो आप मन पायल ला तार नहीं दिखा संगवारी हो, जो दुकान से मैं हर साड़ी ला खरीदे हूँ, वही दुकान में मतलब कि सोना चांदी की दुकान भी दोनों ऐड हावे, जुड़े हावे, तो वहीं से पायल भी खरीदई हो है, है ना। खरीदहूँ सोच रहे लेकिन नहीं खरीद पाए, एला मैं हर खरीदे हावों अपन जहाँ यहाँ रहिथों, कभी दिन के साथ जाके कुरुद में। तो देख सकते हो संगवारी हो, होगे तीजा के शॉपिंग और हजारों के, मतलब दसों हजारों के खरीदारी संगवारी हो। और चूड़ी फुंदरी के तो मन ह तो जरूरी है, है ना। हमर मन के तो श्रृंगार हरे तो बहुत जरूरी है। अब नवा नवा साड़ी लेबो त बिजनेस मैचिंग के चूड़ी लेबो, सब चीज तो लागथे संगवारी हो। लेडीज मन के तो श्रृंगार ला आप मन समझ ही सकता। तो होगे मोर तीजा के लुगरा के खरीदारी और आप मन ला दिखाई घलक, जो कि बहुत लेट से दिखात संगवारी हो। अगर कि डेली पूरा ब्लॉग बने रहिस हे तो सब लाइन से लाइन पब्लिश होत रहिस हे। और मैं हर पितृ पक्ष मनाए के लिए अपन घर भी चले गए रहे हूँ, मोर ससुर जी, मोर दादा ससुर ला और मोर चाचा ससुर ला, जो चाचा ससुर वाला डाले हूँ, और मोर दादा ससुर और मोर ससुर जी के यहाँ तो मतलब कि अइसने घर के मन ही, मतलब अपने मन हम, मतलब देरान जेठान अइसने मिल के ही बस मनाए हावन, ज्यादा सगा नहीं पूछे रहे। और चाचा ससुर के फर्स्ट टाइम रहिस हे, इसे करके ज्यादा लंबा होइस हे, है ना, ओला पूरा ब्लॉग में दिखाए हूँ आप मन ला। तो चलो संगवारी हो, ये वाला वीडियो कैसे लागिस तेला भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लेहू। और मोर लुगरा मन कैसे लागिस तेला भर भर के कमेंट करना संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।